आसंतु नजर पकाइबा आज दिनर किछि गुरुत्वपूर्ण खबर उपरे। प्रथमे रहिछि हेडलाइंस। दुर्बल हेबो अवपात, सप्ताहे जाए नाही बड़ वर्षा, किछि स्थान रे घड़घड़ी सह काँ भाँ वर्षा। घर भितरु मिलिला अधा पोड़ा मृतदेह, फरेस्टर शिशिर साहूंको मृतदेह मिलिबा नेई चांचल्य। पाक सह बंधुता करी तुर्की हटहटा, चुक्ति बातिल कला इंडिगो। आसंतु नजर पकाइबा संपूर्ण खबर उपरे। आसंता 12 घंटारे दुर्बल हेबो अवपात। उत्तर बांग्लादेश और संलग्न मेघमाल उपरे एही अवपात 12 घंटा मध्य दुर्बल होई स्पष्ट चिन्हित लघुचापर परिणत हेबो। आसंता सप्ताहे पर्यंत राज्य में विशेष वर्षा नहीं बोली पाणीपाग विभाग पूर्वानुमान करिछि। शनिवार राज्यर अल्प किछि स्थान रे घड़घड़ी सह वर्षा होई पारे। रविवार उपकूल ओडिशा, मयूरभंज और केन्दुझर समते अन्य किछि स्थान रे स्वल्प वर्षा संभावना अछि। सोमवार कोरापुट, मालकानगिरी, रायगड़ा और गजपतिर किछि स्थान रे घड़घड़ी सह हालुका वर्षा होई पारे। 3, 4 और 5 तारिख में मालकानगिरी, कोरापुट समते दक्षिण ओडिशार अल्प किछि स्थान रे वर्षा संभावना थिबा नेई पाणीपाग विभाग आकलन करिछि। मौसुमी वायु भवानीपाटना और पुरी अतिक्रम करिछि। शुक्रवार बरगड़ जिले में 35.4 मिलीमीटर वर्षा होइछि। बलांगीर 26.5 एवं चांदवाली 26.8 मिलीमीटर वर्षा रेकर्ड होइछि। परवर्ती खबर। घर भितरु मिलिला फरेस्टरଙ୍କ अधा पोड़ा मृतदेह। नयागढ़ पंचरीड़ा वनांचलर फरेस्टर शिशिर साहूंको मृतदेह उद्धार करा जाइछि। तांको स्त्री मध्य गुरुतर होइछन्ति। तांकु चिकित्सा पाई मेडिकल रे भर्ती करा जाइछि। नयागढ़ सहरर 12 दंडा स्थित एक घरु फरेस्टरଙ୍କ मृतदेह उद्धार होइछि। गतकाली विलंबित राति रे एही घटना घटिछि। तेबे निया किपरि लागिला ताहा जଣା पड़ी नाही। तांकु हत्या करा जाइछि ना से आत्महत्या करिछन्ति ताहा जଣା पड़ी नाही। परवर्ती खबर। पाकिस्तान को समर्थन करुथिबा तुर्कीर सांप्रतिक राजनैतिक मनोभाव उपरे बढ़ुथिबा चिंता मध्यरे इंडिगो अगस्ट 31 सुधा तुर्किश एयरलाइंस सहित एहार लीज चुक्तिनामा समाप्त करिवो बोली बेसामरिक विमान चलाचल निर्देशालय पक्षरु शुक्रवार सूचना मिलिछि। यात्री सेवारे बाधा एड़ाइबा पई विमान कंपनी को शेष 3 मासर अवधि प्रदान करा परे एही निष्पत्ति निया जाइछि। वर्तमान इंडिगो तुर्किश एयरलाइंस रु 2टी बोइंग 777-300 ER विमान परिचालना करे, जहाँकि दिल्ली एवं मुंबई रु इस्तानबुल को सीधा सड़क उड़ान भरी थाए। तुर्किश एयरलाइंस सहित इंडिगोर लीज अनुजाई विमान कंपनी अन्य एक एयरलाइंस रु कॉकपिट क्रू सहित एक विमान भड़ा नहीं थाए, किंतु निजर कैबिन क्रू व्यवहार करे। तुर्किश एयरलाइंस सहित इंडिगोर लीज चुक्तिनामा मूलतः मे 31 तारिख रे शेष हेबाकु थिला। इंडिगो 6 मास वृद्धि पाई अनुरोध करिथिला, किंतु नियामक एहाकु प्रत्याख्यान करथिले। एक विवृत्ति रे विमान चलाचल नियामक कहिसंति जे 3 मासर वृद्धि करा जाइछि, जहाँकि अंतिम। पाकिस्तान प्रति तुर्कीर समर्थन एवं एही मासर आरंभ में आतंकवादी शिविर उपरे भारतर विमान आक्रमण को निंदा करिबा परे एही पदक्षेप निया जाइछि, जहाकु कूटनैतिक संपर्क को तिक्त करिछि।